स्वकुमि पासापिं, थौं ख्वप देय्‌या थ्व लाय्‌कुलिइ वयाः नेपाल भाषा संकिपा महोत्सवया ज्याझ्वःया प्रचारात्मक ज्याझ्वः संकिपालिसें संकिपा समाज ज्वनाः थौं जि सुरेन्द्र छिकपिनि न्ह्यःने वयाच्वना। खय्‌त ला संकिपालिसें संकिपा समाजय् सुनिता डंगोललिसें छिकपिन्सं ज्याझ्वः स्वयाच्वनादीगु खः। तर वय्‌कः अध्ययनया झ्वलय् नेपालं पिने विदेश यात्रा झायादीगु कारणं यानाः थौं जि छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु दु। अले छिकपिनि निंतिं जिं थौं झीगु नेपाल भाषा संकिपा महोत्सवया न्हय्‌क्वःगु संकिपा तापालय्‌या संकिपा युनिटया कलाकार भाजु मय्‌जुपिंलिसें खँल्हाबल्हा ज्याझ्वः ज्वनाः जि छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु खः। वय्‌कःपिंलिसें थ्व तापालय् संकिपा गथे च्वं, गय् च्वं, गज्याःगु प्याखं खः, छु खः, गय् खः धइगु फुक्कं खँ सीकेगु निंतिं झासँ आः झी वने वय्‌कःपिंलिसें खँल्हाबल्हा यायेगु ज्याझ्वःपाखे। ज्वजलपा सकसितं। ज्वजलपा। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, संकिपा तापालय्‌या कलाकारपिं, वय्‌कःपिं युनिट सकलें थन झायादीधुंकूगु दु। झासँ दकलय् न्हापां वय्‌कःपिनिगु म्हसीका काये फुकी छकः वने। दकलय् न्हापां तापालय् संकिपापाखें छिगु म्हसीका काये, छिगु म्हसीका छकः बियादिसँ। तापालय् संकिपालय् छु छु खः? कलाकार, लेखक, निर्देशक, छु छु खः फुक्कं छकः म्हसीका वय्‌कःपिन्त छकः बियादिसँ। दकलय् न्हापां स्वकुमि सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्वजलपा। जिगु नां खः बालमुकुन्द प्रजापति। जि चाहिँ तापालय्‌म्ह स्यनामि खः। तापालय्‌या स्यनामि बालमुकुन्द प्रजापति। स्यनामि धुंकाः झासँ आः जिगु लिक्क च्वंम्ह मेम्ह पासायाथाय् छकः वने, छिगु म्हसीका छकः बियादी ला कि? जिगु नां महेश प्रकाश हाडा खः। जि चाहिँ थ्व तापालय् जामन गुभाजुया रोल ब्यूगु दु। अले जामन गुभाजु छगू अब ऐतिहासिक कथा अनुसारं चाहिँ नि थ्व तापालय् संकिपा निर्माण जूगु दु। आः थुकी जे होस् न्ह्यागु जूसां थ्व चाहिँ अति बांलाः, अति ल्वःवनापुसे च्वं। तसकं हे मुसु मुसु न्हिलाः झायादीम्ह छम्ह मिसा कलाकार दु। वय्‌कःयागु छकः नं म्हसीका वने। छिगु म्हसीका। ज्वजलपा, जि सृजना श्रेष्ठ खः। अले जिगु थुकी नेगेटिभ रोल दु। नेगेटिभ रोल धायेबलय् थुकी छु, छिगु मभिंम्ह भिलेनया रोल? भिलेन हे धायेमाल का, किचकन्याया रोल। अबे, किचकन्याया रोल। छिकपिन्सं चाहिँ नि झीगु थ्व संकिपालिसे संकिपा समाजया ज्याझ्वलय् नापं नेपाल मण्डल टिभीया न्ह्याबलें थ्व तापालय्‌या प्रोमो छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। व प्रोमोलय् दकलय् लिपा वयाः थन हें गनं दइम्ह वय्‌कः हे खः। छिगु म्हसीका। ज्वजलपा, जि श्याम श्रेष्ठ, थ्व तापालय् संकिपाया संकिपा च्वमि, अले छम्ह तापालय् वं तांगा च्वनीम्ह छम्ह कलाकार जुयाः जि भूमिका म्हिताच्वनागु खः। ए, छि तापालय् थ्व प्याखं छिं च्वयादियो? जिं हे च्वयागु का। गय् कल्पना यानाः च्वयादियो छिं? थ्व तापालय् गय् बाखं खः थ्व? थ्व बाखं गय् धाःसा 3500 वर्ष न्हापा भारतया उत्तर प्रदेशं वयाच्वंपिं कुमार दाजुपिनिगु जीवनी आधारित खः, मेन ला। अले थुकियात जिं 200 वर्ष न्हापा तकया विषयलय् कयाः जामन गुभाजुया जीवनी आधारित केन्द्रित व तयाः, अले तापालय् वनीपिं छु खः, तापालय् वनीपिं गुलि दुःख सी, गुम्हं ल्याहां वयेत सफल जुइ, गुम्हं ल्याहां वयेत सफल जुइ मखु, गुम्हं गुलि दुःख सी माली, गुम्हं मां अबु त्वःतूनि, गुम्हं थः काय् म्ह्याय् त्वःतूनि, गुम्हं थः मिसा त्वःतूनि, गुम्हं सी, गुम्हं तांगा वनी, थ्व थ्व तयाः, अले झी थ्व नेवाःया कल्चरय् चाहिँ, झी नेवाःया छेँय् ख्याः वइ धाइ, भतिंग्वारा तुला वइ धाइ। अले दुवातय् दुवातय् कवां तिंन्हुया वइ धाइ। उं थुं थ्व नेवाःया कल्चर मांकाली प्याखं, अष्टमातृका प्याखं, थ्व नेवाःया, झी नेवाःया कल्चरत गुलि त दु खः, जिगु दिमागय् न्ह्याः दक्व जिं दक्व चाहिँ अध्ययन यानाः जिं च्वयागु खः। बालमुकुन्दजी, छिं थ्व संकिपा तापालय् गु निर्देशन यानादिल, गु चाहिँ नि छुं प्याखं दय्‌कादिल, थ्व निर्माणया झ्वलय् जिं नं थ्व प्याखं स्वये धुन छिसं न्हापा गन थिमि क्यंबलय्। थ्व झीगु लाय्‌कुलिइ एकदमै बांलाक झीगु मांकाली प्याखं, अन छगू नेपाः म्ये थन सुटिङ यानादिल छिं। उबलय् ला थ्व देगः दुना मवःनि, मखु ला, एकदमै बांलाः, आः दुना वये धुंकल। अय्‌जूगुलिं झी थ्व व थासय् वनाः भतिचा खँल्हाबल्हा यायेपाखे वने। अले थ्व संकिपा तापालय् चाहिँ प्यम्ह प्यम्ह हिरोत मध्ये झी नायःपिं, उपिं मध्ये छम्ह हे जिं मखं, वय्‌कःपिं झाइ मदी थन। ए, वयाच्वंगु दु, छम्ह त। वयाच्वंगु दु ला, गु? झासँ, ज्याझ्वलय् छितः नं लसकुस दु। छितः सुभाय्। दकलय् न्हापां छिगु म्हसीका छकः बियादी ला कि झी ज्याझ्वलय्? ज्वजलपा। जि विष्णु श्रेष्ठ, तापालय् मेन चाहिँ छम्ह भूमिका नं खः, मेन भूमिका। प्यम्ह प्यम्ह थुया हिरो दु, मखु ला, छिगु पोस्टरय् नं। प्यम्ह चाहिँ तापालय् वनाच्वंगु दु, उकी मध्ये छम्ह छि जुल। अँ, ठीक। मेम्ह स्वम्ह गन ले, तापालय् थाल ला कि छु? मेबलय् आः दक्व थःगु ज्याय् व्यस्त जुजुं नि। थौं चाहिँ भने। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः तापालय्‌या थ्व पुचः लिसे, संकिपा युनिट लिसे, झीसं चाहिँ फुक्कसिगु चाहिँ थ्व तापालय् विषयलय् खँ ल्हायेगु जुइ। न्हाचः धयाथें झी हुंकन तःगु गंपाखे वनाः खँ ल्हाः वने। झासँ झी सकलें झी हुंपाखे वन लागि। झासँ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, जिं न्हाचः धयाथें तापालय् संकिपाया सुटिङ जूगु थासय् वयाः वय्कःपिं लिसे तापालय् विषयलय् छुं खँ सीकेपाखे झी वनाच्वना। न्हाचः धयाथें दकलय् न्हापां स्यनामि बालमुकुन्दजीपाखे वने। बालमुकुन्दजी, तापालय् संकिपा दय्कादीबलय् छितः गुलि तक थाकुल, गुलि तक अःपुल, थ्व संकिपा निर्देशन यायेगु ह्वःताः गुकथं चूलावल, मखु ला, व छकः फुक्कं छकः झी स्वकुमि पासापिन्त, थ्व झी संकिपा लिसे संकिपा स्वयाच्वनादीपिन्त जानकारी बियादीत जिं छितः इनाप यानाच्वना। खः ला, थ्व संकिपा तापालय् चाहिँ छगू ऐतिहासिक मौलिक संकिपा खः। अय्जूगुलिं थ्व दय्के ला भचा थाय् थाकु। अले थ्व संकिपा निर्माण यायेगु झ्वलय् गु निर्देशनया पाला छितः बियादिल, मखु ला। पाला बी धुंकाः गुलि गुलि ई काल थ्व संकिपा निर्माण निर्देशन क्वचाय्केत? अले न्हाचः धयाथें थ्व भचा ऐतिहासिक मौलिक संकिपा जूगुलिं भचा ई ला यक्व हे ब्यू। छाय्धाःसा थौंकन्हय् संकिपा थें व न्हिनलाथाय् सुटिङ याये मज्यू। छगू पुलां पुलां थाय् ल्ययेमाः। अथवा सिसि न्ह्याथाय् वःसां झी ढलान छेँ। पुलां थाय् ला कमय् जक जू का। थ्व तापालय् संकिपा फुक्क नेवाःतय्सं छकः स्वये माःगु मू कारण छु खः? छु दु थ्व प्याखनय्? छाय्धाःसा थुकी थःगु कल्चर नं दु, झी न्हापा न्हापा न्यनातयागु झी तान्त्रिक शक्ति गय् जुइ खः। व नं जुल, मेगु इलावा थुकी न्ह्याइपुसे च्वंगु मेमेगु यक्व हे दु का। अय्जूगुलिं छकः सकल भाजु मय्जुपिन्सं स्वये माःगु का थ्व चाहिँ। गरे, थ्व मता सित। मता च्याकां सुं ज्या जुइ हे मखु, थःगु दिं बांलाये माः का। जि वने, पिने पासापिं लानाच्वंत नापलाये मानि। मखु, मखु, छितः छ्वये हे मखु। छि झायेगु हे जूसा जामन गुरुबाथाय् निं झासँ, मखुसा छ्वये हे मखु। छु धाये, माःसां माःसां धना कायु। छु हे धना कायेमाः, जि अन वना हे जक वने का। जामन गुरुबाजुया तिरिमय्जुं तुति छुना, तुति चाहिँ नि दुया चाहिँ नि अय्लाः कयादीगु धाःगु मखु ला। व अय्लाः छि न्ह्याबलें छिगु लागि दुइ खः ला वय्कलं? व खास, स्पेसली जिगु लागि धाःसां ज्यू। आः गय् जुइ धाःसा थ्व हे थन हे चुके चाहिँ जि थन लः ज्वना वइच्वनेगु थ्व इलाकाय्म्ह भचा गण्यमान्य व्यक्तिखे जि लाः थन। व समयखे चाहिँ आः थन दक्वस्यां जितः माने याइ इलय् गन न गन व छम्ह विदेशं छम्ह मनुष्य वयाः थन चटक्यं वइ। जिमिपिं थनयापिं मनूत दक्व वं भुले याना तइ। जि अन लः ज्वना क्वहांबलय्, जि नं व हँय्‌क्वलय् लः मज्वय्‌का हइगु व मनुष्यं खनेवं थ्वं चाहिँ जिगु मनू भड्के याइन धकाः व मनुष्यं नं हानं छु तान्त्रिक याइ खः मस्यू। लः दक्व थन थाय् लाक ज्वय्‌का बी। आः छु याये हो? याये फु छु हे मखुत, आः इमा जुयासां उइत सास्ती याये माली धकाः वं ला मचा छम्ह स्यानाः उयो ला झी खसियो ला भाग तयाः मी थें दु। मचा छम्ह स्यानाः ला भाग तयातल। अले व हे नुगः छगू ज्वनाः जि खुर्र जि ब्वया वना। बल्ल जितः अन सन्तोष जू थें च्वं। छिकपिन्सं स्वयादी धुंकल जुइ, झीसं क्यनाच्वनागु प्रोमोलय् नं छम्ह इमा वयाः चाहिँ नि च्वय् वयाः सुरुरुरु ब्वया वइगु। व सिन चाहिँ नि जामन गुरुबाजुया खः व इमा। थौं चाहिँ नि मनू जुयाच्वंगु दु, तर वय्‌कः, इमा चाहिँ नि वय्‌कःया खः। चटक्यं च्वंथाय् वयाः व नुगः चाहिँ नि लाका यंकीगु मति। अज्याःगु दृश्य। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, आः झी पलख दिपापाखे छकः वने, दिपा धुंकाः हाकनं लिहां वये जुइ। संकिपा लिसे संकिपा समाजया ज्याझ्वलय् तापालय्‌या कलाकार युनिटपाखें, युनिट पुचःपिं लिसे खँल्हाबल्हा यायेपाखे। स्वयेगु ल्वःमंकादी मते, नेपाल भाषा संकिपा महोत्सवया न्हय्‌क्वःगु संकिपा। झाये मते धाःसां खँ न्यंगु हे मखु। छित छुं जुल धाःसा जि सुइगु भरय् मयाः। वनेगु हे जूसा जामन गुरुजु छकः नापलाःसा तसकं बांलाइ। न्हय् जामन गुरुजु। साउन 1 गते शनिबार सिटीम्याक्स सिनेमा बागबजारय् स्वयेगु ल्वःमंकादी मते नेपाल भाषाया संकिपा तापालय्। सुथसिया 11 बजे, न्हिनसिया 2 बजे व 4 बजे। टिकटया मू 300 तका जक। स्वापूया निंतिं 9841473822, 9841201169। दिपा धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना। संकिपा लिसें संकिपा ज्याझ्वलय् संकिपा तापालय्‌या कलाकार युनिटपिं लिसें खँल्हाबल्हा यायेगु पाखे वनाच्वनागु खः। हाकनं छकः वय्कःपिं लिसें खँल्हाबल्हा याये। दकलय् न्हापां थन निर्देशक सेनामी भाजु बालमुकुन्दजीपाखें मेगु छगू न्ह्यसः जिं न्यने मास्ति वयाच्वंगु दु। थ्व प्याखनय् न्हाचः धयादी कथं जामना गुभाजुगु चाहिँ नि व तुति दुइगु सिन जुल, मखुला, इमा वइगु सिन जुल, इमा वयाः चाहिँ नि व मर्स्यां नुगः लाका काइगु, मर्स्यां चतुक क्यनाच्वंथाय् नुगः लाका काइगु, अन सिमायागु हः क्वय् हयाः चाहिँ नकाच्वंगु, अज्याःगु एकदमै थाकु थाकु सिनत दु। थ्व गुकथं छिं चाहिँ नि थ्व भिजुअलाइज यानादिया, गुकथं छितः सम्भव जुल थ्व क्यने? थ्व चाहिँ झी प्रदीप खड्गी धाःम्ह पासा छम्ह दु। व हलिउड असिं ग्रुपय् दु का, एनिमेसन एउटा। व एनिमेसन ग्रुप झी ग्रुपय् मिले जुयाः चाहिँ थ्व चाहिँ याःगु खः। थ्व एनिमेसन यानादियो? एनिमेसन VFX नं याःगु। जस्तो कि नेपाली फिल्मय् नकतिनि बांलाःगु। थ्व VFX धाइगु पति चाहिँ थ्व नेवाः फिल्मय् चाहिँ थ्व याये खन एकदम मन लय्ताः। धायेबलय् चाहिँ थ्व प्याखनय् चाहिँ VFX यागु पति, एनिमेसन अज्याःगु पति नं चाहिँ यक्व चाहिँ छ्यलादियो दु का मखुला? यक्व दु धायेमाल थुकी। जस्तो कि नेवाः फिल्मय् न्हापांगु धायेमाल का थ्व चाहिँ, VFX याःगु थ्व नेवाः फिल्मय् नेवाः प्याखनय् अवश्य नं थ्व न्हापांगु सिन जुइ फु। झीसं थ्व तापालय् अवश्य नं स्वये। आः थन किचकन्या मय्जुपाखे स्वये वने। किचकन्याजी, छिगु पति चाहिँ नि भूमिका अवश्य नं मनूतय्सं यय्कादी जुइ। स्वकुमिपिन्त चाहिँ नि दकलय् अन्त्यय् लिपांगु पति छु छगू सन्देश बियादी? वय्कःपिन्त प्याखं स्वः वा धकाः धयादीगु पति छगू अज्याःगु सन्देश बियादी ला कि? थ्व प्याखं चाहिँ दक्वसिनं हे स्वयेमाः, व युवा पुस्ता नं यक्व हे स्वयेमाः। युवा पुस्ता जक हे मचापिं बुराबुरापिं मज्यू? मखु, बुराबुरी दक्वं। वय्कःपिं इन्डिकेट चाहिँ नि युवा धकाः धयागु, किचकन्यात युवा धकाः धयागु। अब झी सकलें चाहिँ नि विशेष यानाः वय्कः इनापय् चाहिँ नि ल्याय्म्ह ल्याय्म्हपिं। अन हलय् तन्न चाहिँ नि मजाल कि तं चाहिँ वय्कः। मखुसा छेँय् चाहिँ वय्कः। दक्वसित हे खः। दक्वसित खः। खः। लिपा चाहिँ दक्वसित। अले जामना गुभाजुजी, जामना गुभाजुपाखें झी स्वकुमिपिन्त गय् इनाप यानादी? स्वः झासँ छिकपिं छकः, थ्व छकः स्वयादिसँ, पुलांगु कथावस्तुखे आधारित ऐतिहासिक प्याखं जूगुलिं छकः स्वः झासँ। आः एनिमेसन ला यक्व जूगु खने दु। आः सुटिङ जिमि थन जूगु दु, ठ्याक्क स्वःसा चाहिँ थन ढलान छेँ, तर ठ्याक्क स्वःसा अन मेगु पति छेँ वये धुंकेगु। आः थ्व लँय् स्वःसां न्हापाया लँ मखु, चकलेट सां दइ, प्लास्टिक सां दइ, छ्यंगु लाकां दइ, तर व प्याखनय् पुलांगु छुं छुं तक हे खने मदय्का, उलि तक न्हू पति खने मदय्का। न्हू आधुनिक कुरा छुं हे खने मदय्का चाहिँ नि थ्व दय्कूगु जुल। थुकियात प्रदीप पासां गय् यात खः, जिं नं मस्यू। जिं नं भचा अचम्म ताः थुकी। जि गय् इमा जुल धाइ, व नं जिं मस्यू। स्वकुमि पासापिं झासँ, आः झी वने तापालय्‌या मू नायः, प्यम्ह मध्ये छम्ह मू नायः कलाकारया इनापपाखे वने, वय्कलं छिकपिन्त इनाप यानादी। तापालय् स्वयादीपिं स्वकुमि पासापिन्त छु इनाप यानादी? तापालय् स्वः झासँ, थ्व सिटीम्याक्स बागबजारय् हलय् वयाः थ्व साउन 1 गते धयाः न्हिथि चले जुयाच्वंगु शोलय् उकिं त जिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। छिं स्वया झासँ, तापालय् छकः मौलिक कथा आधारित खः, व छकः स्वये हे माःगु झी जुजुनि स्वया झायेत इनाप यानाच्वना। अवश्य नं स्वकुमि पासापिं, थ्व तापालय् संकिपा झीगु संकिपा महोत्सवय् असारया 25 गते क्यनेगु क्वःछिना तयागु खः। तर असारया 25 गते सिटीम्याक्स सिनेमाय् झीसं हल काये, झीत हल उपलब्ध मजूगु कारणं यानाः झीसं छवाः लिपा वनेमाःगु पति बाध्यता झीगु दु। अय्जूगुलिं छवाः लिपा धकाः धयागु श्रावणया 1 गते शनिबार झीसं तापालय् क्यनेत्यनागु दु। स्वकुमि पासापिं, श्रावणया 1 गते शनिबार लुमंकादिसँ। तापालय् संकिपा सकलसित झायादीत जिं नं छिकपिन्त इनाप यानाच्वना। थ्व इनापया झ्वलय् थन तापालय्‌या च्वमि श्यामजीपाखे छकः वने। श्यामजी, थ्व संकिपा झीगु तापालय्‌या आः श्रावण 1 गते क्यनेगु जुल। थुकिया छकः छिगुपाखें नं इनाप यानादी। आः थ्व तापालय् छगू जिं न्हाचः नं धया कि छगू मौलिकता दुगु, छगू नेवाःया कल्चरत दुगु, झी नेवाःतय्सं छकः ला अवश्य नं स्वयेमाः। थ्व थुकिं जि च्वमि जक मखु कि छम्ह सशक्त भूमिका नं म्हितू जूलिं नं फुक्कसिनं चाहिँ बांलाःगु दु धाःगु दु, अले जानकारी थ्यंगु दु, अले पासापिं दक्वसिनं नं मिनत याःगु जूगु कारणं झी नेवाः जुयाः झी नेवाःया छगू पहिचान क्यनेगु लागि नं छगू नेवाः कल्चर, नेवाःया संस्कृति जगेर्नाया लागि नं झीसं अवश्य स्वयेमाः धयाः दक्व स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिं विनम्र अनुरोध याये। स्वकुमि पासापिं, जिं नं छिकपिन्त इनाप यानाच्वनागु दु। तापालय् संकिपा सकलें झायादिसँ। छिकपिं सकलें झायादियाः थ्व तापालय् संकिपा स्वयादिल धाःसा जक वय्कःपिं सकसितं हौसला दइ, प्रोत्साहन दइ। अझ अझ तापालय् थें बांबांलाःगु संकिपा निर्माण यायेगुपाखे वय्कःपिं झायादी। अझ अझ बांबांलाःगु प्याखं वय्कःपिन्सं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वइ। थ्व हे झ्वलय् जिं हाकनं मेगु छगू इनाप याये, वय्कःपिनिगु कुतलय् थन अरनिकोया बाखनय् आधारित छगू ड्रामा, छगू नाटक, छगू दबू प्याखं वय्कःपिन्सं न्ह्यब्वयेत्यंगु दु। थ्व गुबलय् जुइ खः थ्व बांलाःगु? थ्व हे असार 22 गते राष्ट्रिय नाचघरय् 2 बजे सुरु जुइ। असारया 22 गते राष्ट्रिय नाचघरय् जुइत्यंगु दु। सकलसितं वय्कःपिनिगु मेगु कुतःयात साथ बीत, ग्वाहालि बीत, प्रोत्साहन बीत, हौसला बीत झायादीत जिं इनाप यासें थौंया ज्याझ्वः संकिपालिसे संकिपापाखें नं जि बायाच्वना। आः झी सिटीम्याक्स सिनेमाया हलय् नापलाये। आःयात बाय्, सुभाय्। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे, तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे। मय्जुया ख्वाः गुलि बांलाः रे, मय्जुया ख्वाः गुलि बांलाः रे। अलकलि अले हाकु पतिसे गुलि जक ल्वःगु रे। स्वां छपु छेनय् हाये गुलि हिसि दुगु रे। स्वां छपु छेनय् हाये गुलि हिसि दुगु रे। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे। मुसु छकः निला लिफः स्वयाः हुँ रे। मुसु छकः निला लिफः स्वयाः हुँ रे। उखे थुखे स्वयेत यानाः छकः स्वयाः हुँ रे। उखे थुखे स्वयेत यानाः छकः स्वयाः हुँ रे। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे। मय्जुया ख्वाः गुलि बांलाः रे। मय्जुया ख्वाः गुलि बांलाः रे। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे। निन्हुया थ्व जीवनय् माया धइगु सीकि रे। निन्हुया थ्व जीवनय् माया धइगु सीकि रे। जिं थें माया याइम्ह छन्त धात्थें सुं हे दइ मखु रे। जिं थें माया याइम्ह छन्त धात्थें सुं हे दइ मखु रे। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु सिन्हरे। मय्जुया ख्वाः गुलि बांलाः रे। मय्जुया ख्वाः गुलि बांलाः रे। अलकलि अले हाकु पतिसे गुलि जक ल्वःगु रे। स्वां छपु छेनय् हाये गुलि हिसि दुगु रे। स्वां छपु छेनय् हाये गुलि हिसि दुगु रे। तुयुगु ख्वालय् न्ह्यागु। उगुसिनं रे।